मोहीम माध्यमातून सोही आणि शांततेच्या इष्टा संवसारी परस्परा देवा सोयीच्या दायवा सर्वपरिधान देवापात आम्ही तुका नमस्कार करता आम्ही तुका निर्वासता तुझ्या गौरवी वापरसात आम्ही तुका वखाणटा सोमिया जेजू ख्रिस्ता बापाचे प्रयास करता सोमिया देवा देवाचे शरीर तू संवसाराचे पाप काडटाय आमची घालूक कर तू बाबाच्या उजव्यात बसलाय आमच्या मागणे ऐकून घे कित्याक पवित्र सणातली ह्या बाबाचे मोहिमेत जेजू ख्रिस्ता एकलोच पवित्र एकलोच ख्रिस्तर एकलोच परमेश्वर आमेन. प्रार्थना देवा आमच्या बाबा तुझ्या भुरग्यांक एका मनाच्या आनी एका काळजाची तूं करताय जे तूं आमकां फळमायताय ताचो मोग करून आनी जे तूं आमकां बसयताय ताची आशा करून व्हडेपणान आमकां पावय आनी ह्या वरवीच संवसारांत सोयीच्या सोदराक आपल्या सुखाचेर आमची काळजां नीर करून दवर आमी मागता आमच्या सगळ्यांची तुका क्रिस्ता वरवीं तो कोणें तुजें पवित्र वचनपणान शियेताच्या उलयता सासणाच्या सासणाक आमेन. जोशुआच्या पुस्तकांत लेखाचो ह्या दिसांनी जोशुआन इस्रायेलच्या सगळ्या कुळांक सिकेम गांवांत एकठांय केली. उपरांत ताणें जाणट्यांक फुडाऱ्यांक आनी इस्रायेलाच्या धर्मशास्त्रांक आपयले आनी ते देवा मुखार हाडले. तेन्ना जोशुआन सगळे भोवचेक म्हणलें, सर्वेस्पराची सेवा करून तुमी गोंयांत ना जाल्यार कोणाची कोतोल्यान आयजूच विसरून काडा. नदीचे कोतोळी तुमच्या पुर्वजांनी सेवा केली त्या देवाची, व तुमी आतां जेवतात त्या देसांतल्या आमोरीतांच्या देवाची. पूण हांव आनी म्हजे कुटूंब सर्वेस्पराची सेवा करतले. पोरचें सवाल दिलो, सर्वेस्पराक सोडून दुसऱ्या देवाची सेवा करून आमच्या मनांत नाच. कित्याक सर्वेस्परा आमच्या देवानूच आमकां आनी आमच्या पुर्वजांक इजिप्टाच्या देसांतली गुलामपणाच्या गोलांतली भायर काडली आनी आमच्या घरा मुखार व्हडली अजापां केली. आनी आमी चलतल्या त्या सगळे वाटेर आनी आमी वेगवेगळ्या लोकां मदें येताना आमकां सांबाळ्ळी. देखून आमी सर्वेस्पराची सेवा करतले, कित्याक तो आमचो देव. देवाचे वचन आमचो स्वभाव सारको चालू घेयात आनी पळयात सर्वेस्पर कितलो मोल करून. सोबी म्हळ्यार चालू घेयात आनी पळयात सर्वेस्पर कितलो मोल करून. सगळ्या वेळार सर्वेस्पराक दिवास करून ताची स्तुती सदांच म्हज्या ओठांचेर आसतली. सर्वेस्पराक सगळें म्हज्या ओठांत व्हडवीक मेळटा. हें आयकून काळजांत भोंवतलो संतोष जाता. चालू घेयात आनी पळयात सर्वेस्पर कितलो मोल करून. सर्वेस्पराचे दोळे बऱ्या मनशाचेर आसात, ताच्या मागण्याची मोग ताच्या कानार पावता. सर्वेस्पर थोड्या मनशाक पाट व्हरता, पितूंबी वेलो ताचो उगडास नाश करता. सवाल, चालू घेयात आनी पळयात सर्वेस्पर कितलो मोल करून. बरी मनशां उलो मारतात, सर्वेस्पर तांचें आयकता आनी सगळ्या आनंदांनी तांकां निवारता. जांचें काळीज दुखोवना मंदवना तांचें चडशें सर्वेस्पर आसाच. जांचें मन भडकवना बळबळटा तांचेर सर्वेस्पर हात पडटा.
चिठी केल्याचो बाबा भयणी क्रिस्तांत मान दिवचे खातीर एकामेकाक तांती घाला बायलो सगळ्या गोश्ट्यो आपल्या भोवा खातीर जावंक जाय कित्याक जसो क्रिस्त कुडीचो म्हणजे पवित्र सोबेचो सोडवणदार आनी मस्तो तसोच लोक आपले बायलेचे मस्तो आनी जशी पवित्र सभा क्रिस्तांत तांती जावन आसा तश्यो बायलो आपल्या भोवाक सोबतां खातीर जावंक जाय पोतीनो क्रिस्तान पवित्र सोबेचो मोग केलो आनी तिचे खातीर आपलोच जीव दिलो तशेंच तुमी तुमच्या पोतींचो मोग करात तिका पवित्र करून उदकाचें स्नान दिवन आनी सुचारून ताणें तिका नितळ केलें आपणा मुखार पयलीं कोसळीत उमेद नासलोली वसलें कितेंच नासतना पूण पवित्र आनी निश्कळून तिका भरून दवरचे खातीर ताणें अशें केलें तेच पळय आपलो मोग करता तसो पोतींनी आपल्या पोतींचो मोग करूंक जाय आपल्या पोतींचो मोग करता तो आपलोच मोग करता खंयचोच मनीस आपले कुडीचो देश करिना पूण ती बसता आनी तिचो बरो भरावंस करता क्रिस्तूय पवित्र सोबेताय तशेंच करता कित्याक ती ताची कूड आनी आमी तिचे जिवे सारले देखून दादलो आपले आवय बापायक सांडलो आनी आपले पत्नीक घातलो आनी ती दोगांय एक जातली ह्या कुडार खूब संवसारी आसा क्रिस्तांव आनी पवित्र सोबेत तो संबंदान जोडटा म्हूण हांव सांगूंक सोदतां देवाचें बरें उदाराक सगळीं दिलोया तुजी उतरां सोफिया आत्मो आनी जिवीत तुजी उतरां सासणाच्या जिविताची
जेसून असं वाटतो तुमका बरा जरा मायेची काढला की तोही तुमची मत एक घेऊन जा आजच्या भस्माच्या जमिनीवर माहिती दुसऱ्या आम्ही पळेला पहिले वाचताना जोशुआच्या पुस्तकाचे वाचतो जोशी एक इस्रायल वरचे एक काय करता सगळ्या तुल्या आणि काही प्रश्न विचारतात शिवप्रमाण आम्ही पळेला जेजू सरकार सांगितलं लोक म्हणजे पटकन गोयची लोक असतात जेजू त्यांना प्रश्न विचारतात कसला प्रश्न विचारतात पहिले वाचताना जोशुआ इस्रायल वरचे इस्रायलचे पुन्हा एक प्रश्न विचारतात तुम्ही कोणाला बुजवू शकतात बऱ्याच देवा की विदेशी असलेल्या कोणत्या देवा कोणत्या देवाची चांगली तुम्ही करू शकता तुमचे बोलले असतात बोल आणि कोणा बोले जाल्यार शुअरमान जेजू म्हणजे सांगता मोठीशी संपूर्ण करता जेन्ना जेजू ताका आपणाचे मास देवपाक तुका दिलो आपणाक तुमचे काम जातले अशें म्हणून ताका सांगता तेन्ना ताका ताची शिकवण मानून घेवपाक आवड लागता आनी ते गुणगुणटा ताका चिंत म्हणटा तुमी म्हजी फाटल्यान येवंक सोदता तेच्या विभावनो चिंत करता तुमी येता कोण आनी आमी विचारलो पयले वर्सा जोशुए जायत्या लोकांनी म्हणले आमी बऱ्या देवाची एकाच देवाची सेवा करूंक तयार आनी शुअरना सिमोन पेद्रू महाराजाच्या नांवान आपूण वयता सोमिया खंयच्या म्हणून आमी वेगळ्या तुजेशी आसता शास्त्राच्या जिविताची मुद्रा तुमच्या भुरग्यांना तो जेजू आनी सांगता विचार करता तुमी म्हज्या फाटल्यान येवन तुमकां विश्वास तुमच्या भुरग्यांना राष्ट्रीय गांवांत विचार होताय काँग्रेसी लोकांना पिडावून घेता आनी अशें आसतना तांकां राष्ट्राच्या गांवांत चोरया एक क्रिस्तांवाचो समूह एका कुळान मागणे करता आनी जेन्ना ती मागणे करता ती पळय तेन्ना खंय सडनली कोणे तरी तें दार म्हणून भितर सरता मिशीक दान घेवन आनी मिशीक दान घेवन भितर सरता आनी म्हणटा पळया तुमी जरी तर क्रिस्ताचो पाटलाव करतात तुमकां आमच्या घरांत सूट करता जी कोण क्रिस्ताक नाकारतात ती भायर सरा जाल्यार ताका पळोवन म्हणजे घरांत पळोवन जायतीं जाणां भितर एकठांय जालेली ती घरांतल्यान बेगीन बेगीन भायर सरतात आनी तुका थोडींच जाणां उरता आनी जेन्ना ती थोडीं जाणां उरता पळय तेन्ना पळयता दार बंद करता मिशीक दान ताका ताच्या तोंडा मुखार दवरता आनी ताका म्हणटा पळयता आपूण तुमकां मानी
Więc policzyła tego odstawienia wtedy. Ekonomia miłosno. Ja miałem zamknięty तुम्ही समजते आणि पोचायला शिकावं. नव्याने शास्त्रीय पदार्थाची मिळवणं, पालकाचे वस्त्रयांच्या तुमचे बसव आणि समज तुमचे बसव देवा देवे हे मोठ्या पुरेसा पोरा. बाळाच्या दूध बरोबर Sophia Jesu, तुझ्या भावनाने सोड, तो पवित्र, तुझे तुझ्या गुलाब गुलाबाचं सोड, पान आम्ही पवित्र, पवित्र, तुझ्या तुझ्या या या आम्ही आम्ही पवित्र. पवित्र. बाबा ज्यांच्या मनाचा निकट जोडणाचा मी मोठी परिवार सकता आणि पोचविता जोडणाने सगळ्यांची काळात समर्पित. तुझ्या मुखाने मुखाचे श्रावण आमका पाकिरे देऊन आम्ही पाणी नसता आणि चिरची पोळा निर्मळ छोटेला आम्हाला दिसता होई कमी अपेन आणि बरोबर आणि बरोबर मागता सरस्वरा पितृ तुझे विस्तार याची होई तुझे असतो आणि फ्रान्सिस आमच्या भाविक बाबा फिलिपिने आमच्या भाविक बाबा आणि सौम्य वाटोवर बोलती आपली मनात भावे म्हणून जोडणाचं प्रसन्न दिला त्या आमच्या भावानीची भाविक ताकाने तुझ्या सर्वते केलेले संस्थान तुझे पोचले तुम्हाला करून पाहावं आम्हा संस्थांची गरज म्हणून मागतं आमच्याकडे देवाची माहिती भाग्यवान तुझे कोणी सलाते भाग्यवान होता भाग्यवान तुझे वास आणि स्वर्गकार्याला म्हणण्यात सगळ्या भक्तांबरोबर शास्त्राच्या सुधारणा मानते त्याच्या समाजाची महिमा गाऊन पाहावं त्याचे त्याचे सुद्धा होते त्याचे सोडवे त्याचे समाचार त्याचे सुधारण होई तर तुझे मान सर्वदार बाबा सर्व गुणांनी बोलता शासनाच्या शासनात आमच्या समुद्राची आत्मा दूर करण्याची प्रेरणा कोणते करूया आमच्या बाबा स्त्रीच्या तुझे नाव होईचा तुझे नाव सांगणे तुझी कशी सदा सदा तुझे संसार करावं आमचा निस्वार्थ विराट असंतानी आणि आम्ही आमचे प्रेरणा तुझ्या तुझी आमची आत्मा करोस आणि आमका नाही करून ठेवू नका उलवायला आमका निवार परस्पर सोबत आमका निवार वैयक्तिक जीवनात संस्कार नाही कमीच्या सुखात आणि आमच्या सुंदर पुरुषाच्या ज्ञानात परमेश्वर भेटला पुराणाचे उद्धार करते सर्वपात्रांनी सुखोय आणि सर्वजनांनी वाढाय केदार सती कोटी आणि महिमा तुझी सत्याच्या असताना तुम्ही आज ख्रिस्ताचे होता तुम्ही तुमका शांती करून मध्ये शांती तुम्हाला आमच्या प्रार्थनेचे होय तुमचे कोई तुमच्या पाहण्याचे दिसता आणि तुमची गोष्ट करून तो शांती आणि तुमचे पोटात समान तुझी काहीतरी राजू करेगा शासनाच्या शासना तुम्ही शांती सलामता तुमची सोयास तुमचे सोया शांती देगा देवाचे स्वतःचे वाटते आमची मदत करू देवाचे स्वतःचे वाटते आमची मदत करू देवाचे स्वतःचे वाटते आमची Each day, God shares of